ए राजा री बात हुणाऊं, बांदरड़ी री राजा री। जो नगरी में राजा हो, राजा हो जको बो तलाई माथे हिनान करने जावतो। बेगो बेगो हिनान करने जावतो जना उण राजा रो केड़ो नेम हो के हात राणियां ही, पण हात राणियां रे औलाद ही को। औलाद ही कोनी जना बेगो जावतो, कोई सड़ियो नी ओढ़तो बणो। परभात रो 5 बजे, 5 बजे हिनान करने जावतो, उनके जो नेम झालियो के बा बांदरड़ी आवे, जो बांदरड़ी राजा जी पहला नीर झकोण जा परी आवे, जो झूलन जाती री। झूलन जाती रे, राजा जी देखियो, अरे भाई, आ बांदरी के कई ठोड़ू आवे झूलन यार। है कहूँ, एड़ो कहूँ जीवड़ो है जो नीर झकोण जाए परो। जणो राजा जी कहूँ कि न कणवारियों ने मेलिया परातिया। कणवारियों ने कह्यो कि थे परातिया जावो। इण तलाई रे मां कहूँ जीवड़ो आवे न कहूँ झूलन जावे। जणो परातिया स्यारे वाले ही जा परा न तलाई रे दोली बैठा। तो बांदरड़ी तो आई जको के टुक टुक आऊं, झुक झुक झूलूं, राजा जी हूँ पहला नीर के मूं झकोळूं। बा झकोळ गी परी, राजा जी जावतो देखी भाई, है तो हम कहूँ ठा कांई, नीर झकोळ गयो, माने तो पकड़ायो ही नी। तो 2 दिन वा बाट जोई, परातियों तो बात चलाई नी। तीसरे दिन हुयो न राजा जी आप गया। राजा जी हमी हां जान बैठा पर तलाई माथे के बा बांदरड़ी तो आप टेम होई, 5 पहर रात वे जको 5 बजे न आई जको के टुक टुक आऊं, झुक झुक झूलूं, राजा जी हूँ पहला नीर हूँ झकोळूं। तो बा तो आप टप झूल परी न गी परी, जावती देखी न के राजा जी चलाई कोनी, के सातो दिन होयो न भळे ही बैठा राजा जी। राजा जी जान बैठा न के बा राजा जी हूता कोनी, के बांदरड़ी टप देखो नी बा आपरा वस्त्र खोल परा न तलाई में बड़ी झूलने। के टुक टुक आऊं, झुक झुक झूलूं, राजा जी हूँ पहला मूं नीर झकोळूं। राजा जी जब झाल ली नी, झाल परा न सान लेन गया परा घरे, के कुण है कुण नी है, के थूं के नीर झकोळ जाए परी। तो के मारे तो के हेंगो पहला के नेम है झूलण नो, जणो के झूलन ने आऊं। जणो राजा जी आप लेन गया परा जो मांसे रे पगे बांध दीनी। तो राजा जी रोटी जीमे तो पहलो मुरियो बिन बांदरड़ी ने घाते, तो बा मुरियो जीमे। अन राजा जी पाणी पिए तो पहला वटकी रे मां पाणी घाते, बा पाणी पिए। अन राजा जी खेंकारो थूके, अन बा आपरे बांदरड़ी साटे। करते करते राजा जी रे, मने बांदरड़ी रे तो आशा होई री। आशा रेगी, आशा रेगी न के जको बने राणियों ने, हात राणियों ही, जो राणियों ने ठा पड़ गयो। राणियों कह्यो रे के बांदरड़ी रे टाबर हो गयो तो के आपे मान उतारो जाऊं। जणो के हमें के करो कीकर। तो राणियों आपरे हाती न हाती बो हासा कूड़ा कागद लिखिया, हासा कूड़ा कागद लिखिया जको के भाई राजा जी ने के आपे के हां जको राजा जी जाता रही के कोई बाहर गांव में कोई के हासा कूड़ा कागद लिखोड़ा है के थाने के बण ठोड़ के आवणो कह्यो है, थे राज करो जो गांव रो कोई काम पड़ियो है के, हासा कूड़ा कागद लिख परा न के फलाण फलाण गांव में के कोई काम पड़ गयो जो राजा जी ने के बुलावे। राजा जी ने बुलावे बण ठोड़ जाणो पड़े। आ है कोनी भाई, जाऊं कोनी, कोई मोल मजूरी करे जो बाने नी जाणो पड़े। पण राजा ने जको राजा ने जाणो पड़ियो। राजा बण ठोड़ आपरे घोड़े पर कर परो पिलाण आर पीतळियो न घोड़ा री कर हांज न रवाने हो गया। रवाने होया जणो बण ठोड़ राजा जी कहूँ कह्यो के भाई म्हारे बांदरड़ी रे के जापो होई, ए बांदरड़ी रे कुण ध्यान राखे? जणो कह्यो, अरे बांदरड़ी थारी के म्हे हात राणियों, थारी बांदरड़ी रे जापो होई, म्हे ध्यान को राखो नी, आ कुण कही के? मने की बांदरड़ी के हार हंबाळ ले खारी लागे। जणो हुआ तो के भाई जावो के। राजा जी तो आप घोड़ो लेन रवाने हो गया। राजा जी कहूँ कह्यो के भाई म्हारे बांदरड़ी रे पुत्र हुवे, जणो तो मोतिये में बणनो, एन बाई वे तो दूधे में बणनो। तो बंटोड़ो निकलिया, न राजा जी तो गांव में आपरे बंटोड़ो कागज लिखोड़ो, बण गांव में पहुंच्या न कहे जो मोतिये में भरियो, मोतिये में भरियो। न राजा जी कह्यो के भाई, मारे बांदड़ी रे लड़को हुग्यो, ए लड़को हुग्यो न मैं के कहूँ कर सको। राणियों कीकर करी न कीकर नी करी। जणो राजा जी बे पासा आपरे घोड़े माथे कर हांज न आया पासा। पासा आया जे राणियों काई कीनो, ढगड़िया बाटिया बिने धके नाख दीना। बांदड़ी रो माथो गा दियो हेणे में, कह्यो के ले जान गली में नाख दियो कंवर ने। पण बस वो कंवर गली में नाख दीनो। पिनो एणो गा दियो माथे में, कह्यो के पासो निकालियो, बसो रोयो, गली में नाख। कह्यो है के भाई, वी आता तो राणियों, जक्यो रे सोरा कोई आ नी था, ढगड़िया बाटिया ही होया। तो ओ तो बापड़ो अणबूझ जीवड़ो, जो को कऊँ कर सके। तो ढगड़िया बाटिया आया जणो वा बैठी रही, मैंने तो रोटी जिमाई, बा बांदड़ी खादी, खादी। कुंभार कुंभारनी आ जो परभात रा वेगा जावे आपरे ठाम करने माटी लेवणे, माटी लेवणे जावे, बण पीली रे खंदेड़े में गली रे में वो सोरो लादो न गए। कुंभार कुंभारनी तो आपरे सोन री प्लेट लेन गया आपरा घरे, घरे लेन गया आपरा, वो तैर तैर मोटो हुवे न आपरे झुलायो न झपटायो, वो भी सुंगा सुंग दूध पापू मोटो कर दीनो। भगवान ने अर्ज की, नहीं भगवान महाराज, मारे छाती में दूध आवे, मारे कोई औलाद नी। जको बार छोरो लादो न के बे तो कुंभार कुंभारनी राजी होया, राजी होया न घर लेन गया परान। कुंभार कह्यो है के थू लेन तो आई है, पण कोई धणी हो जी तो के धणी हो पासो दे आवरो। ओपे कोई सोरी कीनी नी, सकोरी कीनी नी। ओपे तो गली में लादो न लेन आया हो। जणा भाई, वे लेन गया परा जो कुंभारनी कह्यो, भगवान हुरज भगवान अर्ज कीना। ए हुरज भगवान के मने के पुत्र के लादो है, तो छाती में दूध आवे तो के हूँ सुंगा ने मोटो करूँ, नी तो कीकर करूँ? के बिन छाती री हीरो खोली, के बाप रे इंडा में आणा उड़ो सुंगावे न करे, झुलावे न झपटावे न धंधो करे। करते करते बो तो कहूँ गयो मोटो। एड़ो 10 बर होयो, दूजो तिल बदे, बो जव बदे। 10 बर होयो, बो आपरे सौ टेम रमण जावे, दड़ी खेलण ने। दड़ी खेलण ने जावे, जको बे पाणी चार सहेलियों ही, जको बे कोई करे के वैसाख महीने री बात करे। आपरे बड़लो पीपल हींचने जावे, ओली दोली परकमा दे। तो बो आपरे दड़ी खेलण ने जावे, जको बे आपरे वातां बीजी दूध हींचे बड़ले पीपल में। बो जको आपरे बेगो जावे, जो बड़ले माथे चढ़न बह जावे। बड़ले माथे चढ़न बह जावे, बे सोरियों है जो परकमा बीजी दे, न कोई भाव भजन करे। वो आपरे बैठ बैठ हुणे, हुणते हुणते वैसाख तो पूरो हो गयो। तो पूरो हुयो तो बो ही जोत जवान हो गयो। बो ही जोत जवान हो गयो, बे सोरियों आपरे मोटी होगी। सोरियों मोटी हुई, सोरियों कहूँ है जको माई थावा बूझे, थावा नी उगड़े। हावा नी उगड़े जणो कहूँ कह्यो के भाई सोरियों रे माँ कह्यो, माई तो के ओपे हावा बूझ्या, हावा नी उगड़े, आमनी सोरी मोटी होगी, 20-20, 25-25 बर री। नी सोरियों ने कीकर परणावां? जणो बो सोरियों हुणियो, जणो चार सोरियों जो बात विगत करे के भाई हमें करो कीकर के? जणो एक गांव में डोकरी, बिन डोकरी कह्यो, इण बात रो हुओ दुओ मूं काढूं के। जणो तो के भाई थे हुओ दुओ काढो तो थाने ही लावां। जणो बिन डोकरी ने माई ते जक ली आया। ला न आपरे होणा दी भेळू करा परो झोपड़े रे मां। चार सोरियों ही जो एक झोपड़े में होणा दीनी। चार सोरियों ने कह्यो के भाई ये मन तो मारे के डोकरी कह्यो कोने बोली, आंखी आंधी, हुणूं नी को हांभळूं नी, थे तोर मन री बात करो। तो बे चार सोरियों ही जो बे आपरे मन री बात करे के भाई के आपे हमने बड़लो पीपल हींचती और वैसाख करती, जो वो सोरो जो बड़ले माथे बैठ रहतो, जो बिन सोरे आपे फलन फलन कुंभार रो सोरो जो बिन आपे के फेरो खादो, जो फेरो खादो न आपां रा हावा उगड़े कोनी। जणो बे डोकरी तो हुणियो, बा दिन उगो डोकरी बेगी उठी के भाई थारी सोरियां तो फलाण फलाण कुंभार रो सोरो है जो बेणूं के परणीजोड़ी है, जको बेन लारे फेरो खाणो पड़ी। तो बांरे माईतों जा परान कुंभार ने कह्यो के भाई मारी सोरियों है जको थारो सोरो के मारी सोरियों वेसाक करती, थारी सोरियों है जको इण नाम के हमारे परणीजगी, जको मारी सोरियों तो थारे सोरे ने परणावो, नारियल मेलो। तो के भाई के परणावो, तो के परणावो बिण में कईं कोनी। तो के थी तो राजा, मूं हूं के कुंभार। तो भाई कुंभार हो तो कुंभार सोरे ने परणीजगी न मैं के कीकर करो के? जणो तो के हुआ भाई जान साड़ न थे लिया जियो न मारी सोरियों परणावो राजा री। जणो हुआ राजा री सोरियों ही नारियल मेल्या न आप जान साड़ लाया। जान साड़ लाया बे नाम किया वर सोरियों परणा पोता न घरे लाया। घरे लाया न बधा बधू न घरे लीनी। घरे लीनी न आंगण सड़ियो न के जको बो सोरो तो आपरे कंवर हो जको कूकण ढूको, कूकण ढूको तो बोलो ही नी रे। जणो बोलो नी रे, जणो हेंगो ही कह्यो रे भाई, बोलो रे कोनी के, हुयो को। के टोटल कुंभार कह्यो, गाम घेर भेळो करो। गाम घेर भेळो होयो तो सब गाम हेंगो ही के नाम क्या रे, बोलो रे नी। जणो बोलो रे नी, न मैं के कर कौन सको। तो गाम रो राजा हो, जो राजा ही आयो, राणी ही आई, बे हात राणियों ही आई। तो कंवर तो बोलो रे ही नी, सवायो ही कूके, हमें के कोई करो। जणो बोने धके आली बाळ दिया राजा रे, जको ने कह्यो के भाई कोई गाम रे मो किणी लारे मती राखज्यो। जणो के भाई किणी कोनी, मार तो हा जगह है गाम आया रा। के राजा बोलियो के मारी के बांदरी घरी है, दूजो तो मारे के हात राणियों राजा में हेंगे आया रा आठी। नमी मारी बांदरी है जको के घरी। तो कह्यो के भाई बांदरी ने लावो। तो आली बाळ दियो न मेल्या जको बांदरी राजा जी री पागे रे बांधोड़ी बिन लेन आया। बिन लेन आया न कहे जको बांदरी खोड़के सड़ी न कहे जको सोरो राजा रो कंवर हो जको जान सड़ सड़ बांदरी रो बोबो सूंघियो। बोबो सूंघियो न कहे जको बिना बांदरी रो बोबो सूंघियो न कंवर कह्यो के हेर आज के मारी माँ रो बोबो सूंघने अठो धापो। के राजा कह्यो और के भाई मारी बांदरी रो सोरो के कुंभार थू लायो, थू कई ठोड़ लायो? तो के भाई मूं तो मारे जावे हो के मारे के पीली लावण ने, गदियो लेन पीली लावण जावे, उन गली रे मो सोरो प्या प्या कूके हो, जणो लेन आयो, लेन आयो, उन जणो मैं तो के ना दीनो, कुंभार ने कह्यो के भाई मारी औलाद है कोनी है, बसो है हो, जको के कोई धणी होई तो देखाड़ दे, नी धणी के पाळ पूळ मोटो करो। जण सूरज भगवान ने अर्ज कीना, अर्ज कीना, उनके साथ में दूध आयो, दूध आयो तो सुंगा सुंग मोटो कीनो, मोटो कीनो, जणो तो आप दड़ी खेलने जावतो, दड़ी खेलने जावतो, कुंभार रे के सोरियों, राजा री लड़कियों ही जो के परणा पोता लायो, हावो नी उगड़ियो, हावो नी उगड़ियो, जणो आरो के परणीज गयो, जणो अने परणान लायो, परणान लाया, न ओ जको भाई झगड़ो झेलियो, जको के कंवर तो के राजा कह्यो मारो है के, जको कंवर ने तो मारे घरे ले जाऊं, तो भाई कुंभार कहे ले जाओ तो भाई, अंस्या थारी। जण कुंभार ने कह्यो भाई थे हालो तो थाने ले जाऊं, थाने खाण खर्चो है जको मूं आते देऊं, एन कंवर तो मारो है। जण बे राजा ने, राजा रे बिन कंवर ने, बांदड़ी रे कंवर ने, राणियों ने तो आपरे बधान घरे ले गया राजा आपरे। बे राणियों हाथ ही जके काला मुंडा कर परान गाम देठालो देरा दियो, बाहर काढ़ दीनी। वो तो आपरे खादो पीधो न अन्न कीनो। भैया है जको वो आपरे राज कीनो, चारी राणियों, कंवर आपरे राजा री गादी माथे बैठा। खादो पीधो न अन्न कीनो, राणियों आपरे राज कीनो। आ है वैसाख री बात जको।